त संगवारी हो, राधा कृष्ण बने हे, ओमन फोटो शूट करवात रहिन, त महू थोड़ा से उंखर साथ में फोटो शूट करवाए हूँ संगवारी हो। ओखर बाद मैं चल देव लड्डू गोपाल ला झूला झुलाए बर। त मोर लइका मन खड़ा होके टुकुर टुकुर देखत रहिन, त बुलाए हूँ, आवा झुलाहू तुमन कहिके, त आइन हे संगवारी हो। त सबो झन मिलके तीनों झन झुलाए हवन झूला। फिर हमन ह पहुंच गेन कुंड म, त बहुत ही सुंदर नंद गोपाल के दृश्य देख सकत हव आप मन, यमुना नदी के जैसे। ओखर बाद मैं ह ले हवे देख, कदम के फूल संगवारी हो, जो कि श्री कृष्ण भगवान के अति प्रिय हे। अब देख सकत हव, एदे झूला लुहूं कहिके सोचत हव अपन लड्डू गोपाल बर, पर एह बहुत ही ज्यादा ए हवे, तेखर सेती नइ लेव संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। हमन ह जावत हवन आज संगवारी हो कवर्धा। कल कृष्ण जन्माष्टमी हे संगवारी हो, त फल फूल अउ भोग के सामान अउ श्रृंगार के सामान ले ला हमन जात हन संगवारी हो। तो गला ल का होगे हे, तो आवाज में का होगे हे? बहुत एकदम दबे दबे आत हे। तो संगवारी हो, कल के मोर बहुत ज्यादा एकदम तबीयत खराब हो गे हे, गला एकदम बैठ गे हे, बुखार रहिस हे, सर्दी खांसी रहिस हे, तेकर नाम से। त उही तरफ सुई लगवाबो संगवारी हो, अउ भोग के सामान लेबो, अउ श्रृंगार के सामान लेबो, कवर्धा जाबो अभी त। संगवारी हो, ही मेरा संगवारी हो, एकर गला एकदम बैठ गे हे, बातें नहीं कर सकत हे, अउ जतका अच्छा बोलथे वो तो बोल नहीं सकत हे। अब तो आज एकर आवाजे समझ में नहीं आते, दबे दबे आथे। त कल कृष्ण जन्माष्टमी, कल हम उपास रहिबो, त ये कैसे रह पाही, तेन ही जानही भाई। ना बोल पाते, ना कहीं, गला एकर पूरा चौक हो गे हे, मतलब सूख गे हे, का हो गे पता नहीं, उपास रह जाहूँ, उपास रह जाहूँ। अउ गला ह कल पानी रात के ना गला इतना बैठ गे रहिस, मैं सांस नहीं ले पात रहे हूँ रात में। सुनबे, ये कल उपास रहिबे, पूरा पानी, निर्जला उपास रहना है। हाँ। पूरा, मतलब पूरा रात भर, दिन भर, समझ जा, 12 बजे तो खाना नहीं है, 12 बजे भगवान के जन्म होथे। हाँ, उतने समय तक 12 बजे, 12 बजे संगवारी हो, हमन ह हर साल फरहार करथन, उपास रहिथन त 12 बजे। मान ले 12 बजे के बाद भाद्रा लग जाही ना, तो कुछ खाना भी बेकार है। भाद्रा में नहीं खा जाए। अउ रोहिणी नक्षत्र अष्टमी तिथि के ही भगवान कृष्ण भगवान के जन्म होए हे। त रात के 12 बजे ही ओकर जन्म उत्सव मनाथन संगवारी हो। हर साल हमन कृष्ण जन्माष्टमी मनाथन हम दोनों झन। त आज हमन कवर्धा जाबो, ओकर श्रृंगार के सामान, भोग के सामान सब लेबो, आप मन ला देखाबो। त संगवारी हो, हमन ह इतना जल्दी जल्दी करे, हमन जल्दी जाबो, जतना जल्दी आबो कहिके, फिर भी काम उम खाना पीना करत ले बहुत टाइम हो गए। त पानी आज गिर सकत हवय, त जल्दी जाबो ते जल्दी आबो। त संगवारी हो, हमन ह आप मन से वहाँ जाए के बाद ही मिलथन, त बने रहो हमर वीडियो में संगवारी हो। त संगवारी हो, फाइनली ये दे मैं ह पहुँच गे मार्केट, त अपन लड्डू गोपाल के श्रृंगार के सामान देखत हवं। त कपड़ा एक से एक हे संगवारी हो, बहुत सुंदर सुंदर पोशाक हे, पीताम्बर के बहुत अच्छा अच्छा कलर में हे संगवारी हो। बांसुरी हवय मस्त मस्त, माखन मिश्री खाए बर मटकी हे, झूला हे, गद्दी हे, सब चीज हे संगवारी हो, बहुत सुंदर लगत हे। देखव कतका गजब के हे झूला ह। त काला लाव, काला नइ लाव, वैसे कहिके एकदम मोर आँखी चुंधिया गे संगवारी हो। रंग रंग के सामान हे, मगर एमा के कोई ह फिट नइ बैठत हे, काबर मोर लट्टू गोपाल ह एकदम पिलवा हे संगवारी हो, छोटे हवय त छोटे छोटे सामान ओकर बर खोजत हवं मैं ह। अभी देख सकत हव, माला तो मिल गए ओकर नाप के मोला, अउ मुकुट भी मिल गए संगवारी हो, बहुत मुश्किल से मिलिस हे माला अउ मुकुट ओकर नाप के। अब पीताम्बर मैं ह खोजत हवं, माला ये दे रख डरे हवं संगवारी हो, राधा कृष्ण के फोटो भी रख डले हवं, देख सकत हव आप मन ह। पगड़ी भी रंग रंग के हे, काला लव काला नइ लव, मोर समझ नइ आवत हे संगवारी हो। त ये दे ह एला पसंद करत हे, बहुत सुंदर हे कपड़ा मन, देखते जैसे कि गुलाबी कलर मोला पसंद आइस हे। त ये हर अउ दूसरा कलर पीताम्बर कलर ला निकालिस, अच्छा लगत हे कि, मगर वो छोटे संगवारी हो, छोटे चाहिए। त फाइनली संगवारी हो, हमन ले डरेन सामान अपन लट्टू गोपाल बर, अब जावत हन हमन संगवारी हो घर। त संगवारी हो, हमन खरीदारी करे ल गे रहेन कवर्धा, त कवर्धा से आ गेन हमन ह गाँव, सामान उमान सब लेके लट्टू गोपाल के पूरा श्रृंगार के सामान ले हन, फल फूल। त ये देखो संगवारी हो, हमन ह ले हवन, एदे सेब हवय, सेब ले हवन संगवारी हो, अनार ले हवन, नाशपाती हे, अउ ए हरे खीरा, खीरा बहुत जरूरी हवय। हाँ, सही बात हे, केहे हवय। हाँ, त खीरा ले हवन संगवारी हो, एदे फल फूल ले डले हवन। अब एला झिल्ली से अलग करके रखत हूँ, काबर के झिल्ली में रही पूरा खराब हो जाही संगवारी हो। हाँ, नहीं, डाल दो ना। एदे मन ह सोन पापड़ी खावत हवय लइका मन ह, वाह। एदे त संगवारी हो, मतलब सब ला एदे मैं ह ढार के मस्त खुल्ला करके रख दूँ, काबर झिल्ली में रहितिस त खराब हो जतिस तेखर सेती। अउ मैं ह भी बनावत हवं, एक ठा एहे म रख देवे दे, हमर छोटे से झरहा वाले चुरकी रहिस हवय, तेन म खराब मत होवय कहिके झिल्ली से निकाल के, झिल्ली में रहितिस त जल्दी उसा जथे संगवारी हो, खराब हो जथे, तेखर सेती मैं ह बाहर निकाल के रख देव। त संगवारी हो, हमन ह सुबह आपसे मिलथन, जब लट्टू गोपाल ल हमन ह नहलाबो, कपड़ा उपड़ा पहनाबो, पूजा पाठ करबो, ओखर बाद नहाए के बाद आप मन से मिलथन। त संगवारी हो, बने रही वीडियो में, मिलथन हमन ह। त संगवारी हो, सुबह होगे। सुबह उठे के बाद सबसे पहली हमन ह लट्टू गोपाल ल नहवाए हन। नहवाए के बाद फूल उल टोर के ओला पूरा तैयारी करेन। एदे माखन मिश्री बनाए हन संगवारी हो, दिया विया जला के, अगर अगरबत्ती जलाए हन, चंदन उंदन पूरा घिसा के संगवारी हो, कपड़ा उपड़ा मस्त सजा के रख डरे हन। एदे लट्टू गोपाल भी नहा डले हवय। त एदे मोर पति देव ह पूजा पाठ करे बर एदे बैठ गे हवय संगवारी हो। त देख सकत हव संगवारी हो, लइका मन ह घलक नहा धो के सुबह से मस्त तैयार हो गे हे। बिचारा मन ह पूजा पाठ करे बर माखन मिश्री, घी, अगरबत्ती सब चीज एदे हमन हर एक ठन पूजा करे बर उत्सुक हे बहुत। मोर लइको मन ला देख सकत हा पूजा करे बर लट्टू गोपाल के संग म। सबसे पहली हमन ह स्नान करवाबो संगवारी हो लट्टू गोपाल ला। गंगा जल म पंचामृत बनाए हवन संगवारी हो, इत्र हे, मधुरस हे, माखन हे, दूध हे, दही हे संगवारी हो, सब म हमन ह स्नान करवाबो। चंदन भी घिस के रखेन स्नान करवाए बर संगवारी हो। त हम दोनों तैयार हो गए संगवारी हो, पूजा उजा करत हन संगवारी हो। फिर घी दिया जला के पूजा उजा करे हन, फिर ओकर बाद पंचामृत बना रहे हन, दूध दही घी के गोमूत्र के संगवारी हो, ओमा हमन स्नान करवात हन हमर लड्डू गोपाल ला संगवारी हो। फिर नरियर के पानी के स्नान कराबो, शुद्ध पानी के। फिर ओला स्नान कराए के बाद हमन ओला बहुत सारे वस्त्र, नया नया वस्त्र पहनाबो, मुकुट पहनाबो, जयमाला जो जो लायन संगवारी हो बाहर से, तेन ला लेके ओला पहनाबो संगवारी हो। त ये देख सकत हो संगवारी हो, हमर लट्टू गोपाल ह एकदम सज धज के मस्त तैयार हो गए। कतना सुंदर कमल के फूल म लिपटे रहत, अइसे दिखत हवय। देख सकत हो आप मन, बहुत ही सुंदर मनमोहक दिखत हे हमर लट्टू गोपाल ह संगवारी हो। त संगवारी हो, मैं ह कर रहे हूँ पूजा पाठ, मोर पति देव ह करत हवय पूजा पाठ। पूरा माखन मिश्री देख सकत हो, भोग के सामान चढ़ गए, लट्टू गोपाल सज धज के तैयार हो गए। अब हमन निकलत हन संगवारी हो कवर्धा। तो फाइनली हमन ह राधा कृष्ण मंदिर के दर्शन करे बर पूजा पाठ करके घर के पहुंच गए हन कवर्धा। ए देखव कदम के फूल संगवारी हो, कतका अच्छा लगत हवय, बहुत ही सुंदर दिखत हे। पूजा पाठ करे बर हमन ह कदम के फूल अउ फूल पत्र ले ले हन संगवारी हो, जो कि श्री कृष्ण भगवान के बहुत ही प्रिय हवय। चलो आप मन ला पास से देखावत हूँ, ये देखो कतका अच्छा लगत हवय संगवारी हो, मोला तो बहुत अच्छा लगत हवय, एकदम हरा हरा बहुत सारा नजारा रिहिस त वो अच्छा दिखत रहिस हे संगवारी हो। तो चलो मैं ह जात हूँ मंदिर के अंदर दर्शन करे बर, अंदर जाके आप मन ला मैं ह दर्शन करात हूँ। आओ संगवारी हो, बने रहा वीडियो में। ये दे मोर लइका ऊपर चढ़त हवय, गदबदउहन ऊपर चढ़ के, मैं पिछवा हूँ। चला चला कहत हूँ तेना, तो सबसे पहली मैं ह जय करे हूँ सीढ़ी के संगवारी हो, ओखर बाद मैं ह चढ़त हूँ ऊपर में। देखो बहुत ही सुंदर हे संगवारी हो, राधा कृष्ण के मंदिर हे, बहुत ही मनमोहक अउ रोचक हे। त संगवारी हो, घर म पूजा पाठ करे के बाद अपन लट्टू गोपाल ला नहवाए के बाद हमन ह आगे हवन कवर्धा राधा कृष्ण के मंदिर दर्शन करे बर। अउ ऊपर म देख सकत हव राधा कृष्ण बने हवय, त महूं जात हव फोटो वोटो खिंचाहूं ओकर में संगवारी हो। अउ मंदिर दर्शन कराहूं, कतका सुग्घर लगत हवय, नया नया पेंट हो गे हवय, त एकदम चुक चुक ले दिखत हे। बहुत पुराना मंदिर हे, अंग्रेज के जमाना के मंदिर हे, तब वो कतका अच्छा दिखत, अभी भी नया बने रहत अइसे दिखत हे। त ए दे राधा कृष्ण के फोटो शूट होवत हवय, देख सकत हव आप मन ह। त महूं जात हव फोटो खिंचा लव अइसे कहिके फोटो खिंचाए हव साथ म संगवारी हो। फोटो वोटो खिंचाए के बाद जावत हव मैं ह अंदर म राधा कृष्ण के दर्शन करे बर। आपो मन चलव, आपो मन ला मैं ह दर्शन करावत हव। कतना अच्छा हे राधा कृष्ण के मूर्ति ह, देख सकत हव आप मन ह, बहुत सुंदर लगत हवय। अउ दर्शन कर डरे हव मैं ह संगवारी हो, पूजा पाठ करत हव एदे। अब अपन पति ला बुलात हव मैं ह, अब दोनों झन करबो हमन ह मिल के पूजा पाठ, अइसे कहिके। ओ साइड रहिस हवय त अपन लइका मन ला बुलाए हवय, दे आगे मोर लइका मन ह। अब मोर पति देव भी आगे संगवारी हो, त नारियल उरियल ले हवन हमन ह, फूल पत्र तेला निकालिस हवय। निकाले के बाद एदे हमन दोनों झन मिल के करत हवन पूजा पाठ, देख सकत हव आप मन ह। मस्त बहुत विधि विधान से हमन ह बहुत टाइम ले, 1 घंटा ले हमर पूजा पाठ चलिस हे संगवारी हो। जब तक के बहुत टाइम हो गे रहिस हवय, शाम के 4 बज गे रहिस हवय पूजा पाठ के करत ले। अब हमन ह जाबो संगवारी हो, ओखर बाद हमन ह लट्टू गोपाल के दर्शन करे ला जाबो संगवारी हो। त आपो मन ह बने रहू, चलो देखात हव आप मन ला मैं ह। बहुत ही सुंदर हे, झूला झुलाबो आप मन ला। एदे प्यारा प्यारा लट्टू गोपाल देख सकत हव आप मन ह, झूला झुलात हवय। सब महिला मन ह आए हवय पूजा पाठ करे ला, उपास हवय त महूं उपास हव संगवारी हो, त गला एकदम सूख गे हे। त मैं ह झूला झुलात हवं, अउ अपन लइका मन ला बुलावत हवं, खड़े हो मेर त आवत हूँ मन ह झूला झुलाहू अइसे कहिके। त एदे आइन हवय संगवारी हो, त उहू मन ह एदे झूला झुलावत हे मोर लइका मन ह। सब देख सकत हव कतना भीड़ भाड़ हे, बहुत ही भीड़ भाड़ हे। सुबह से ही मंदिर म, राधा कृष्ण के मंदिर म बहुत भीड़ भाड़ रहिथे। हर साल जन्माष्टमी म बहुत भीड़ भाड़ रहिथे, पैर रखे के जगह नइ रहय। अउ महिला मन ह देख सकत हव बइठ के राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण कहिके भजन करत हवय सब बइठ के। सुबह से भजन चलथे संगवारी हो, जो हर रात के 12 बजे खतम होथे भजन ह। सब उपास रहिथे त 12 बजे व्रत खोलथे त पूजा पाठ हमर हो गे संगवारी हो। अब हमन ह आ गेन बाहर, त अब हमन ह जावत हवन पीछे जो छोटे से कुंड हवय संगवारी हो, तलघर हवय, तालाब हे छोटे से, ओमा आप मन ला चलो मैं ह देखाहूँ। ओमा नंद बाबा श्री कृष्ण भगवान ला जब नंदी पार करवाथे टोकरी म बोह के, ओखर साक्षात दर्शन करे बर आप मन ला मिलही संगवारी हो। बहुत ही सुंदर दृश्य हे, मैं ह देखे हव ना त एकदम बहुत मनमोहक लगिन हे। अउ मैं हर तो पिछवाए हव, लइका मन ह गदबदउहन अगुवा गए जल्दी देखे बर। त आवा संगवारी हो, मैं आप मन ला पास से देखात हव, कतका सुंदर लगत हे, देख सकत हव आप मन ह। बहुत बड़े तालाब हवय, ओखर बीच में एदे नंद बाबा नंदी पार करवाथे श्री कृष्ण भगवान ला। साक्षात दर्शन करव आप मन भी, अउ साक्षात दर्शन महूं करत हव, पहली बार देखे हव संगवारी हो, बहुत अच्छा लगिस हवय। महूं अबे मैं बैठे रहव त अइसे लगत मोला उठे के मन नइ करत हवय, बहुत सुंदर लगत हे। नदी के पानी एकदम नीला नीला, चारों तरफ हरा भरा पेड़ पौधा, बहुत ही अच्छा लगत हे संगवारी हो। एमर बैठबे त जाए के मन नइ करय। शाम के 5 बज गे हवय, फिर भी मोला जाए के मन नइ करत हवय, मगर जाए ल लगही संगवारी हो। घर जाबो, फिर पूजा पाठ करे लगही घर म भी। त देखव आप मन ह भी दर्शन करव। अब संगवारी हो, बगल म श्री कृष्ण राधा के मूर्ति, ओमे हमन ह फोटो शूट करवात हन संगवारी हो, फोटो वोटो खिंचाए हमन, बहुत ही अच्छा लगत। देखव आप मन ह, रात के बहुत ही धूमधाम से मनाथे संगवारी हो, 12 बजे। जन्माष्टमी यहाँ कवर्धा में सबसे धूमधाम से, इतना बाजा गाजा के संग में झूलना उलना, सब वृंदावन के दृश्य एकदम समाहित हो जाथे। जैसे लगथे कि वृंदावन साक्षात यहाँ राधा कृष्ण मन, पूरा गोपिया मन यहाँ आगे, ऐसे लगथे संगवारी हो। इतना माहौल बनथे, भगवान जाने, इतना माहौल बनत हे कि सब के सब आदमी मन खुश हो जाथे। यहाँ जो भी आथे तेन मंत्रमुग्ध हो जाथे एकदम। यहाँ खासकर यहाँ कुंड हे, टीका लगवाए बर देखव संगवारी हो, पंडित अब पंडित जी ह टीका लगवाए बर बोलिस हवय संगवारी हो, त हमन आए हवन टीका लगवाए बर, लगवात हवं मैं ह टीका। त सब फाइनली सब टीका लगवा लिही, त लइका मन भाई आखिरी में लगवाही संगवारी हो, फिर महूं लगवाहूं टीका, फिर ओकर बाद हमन निकलबो घर। पंडित जी बोलत रहिस हे मोर म टीका लगाइस हवय, त एकदम राधा के जैसे स्वरूप ह दिखत हवय, तोर राधे कस दिखत हवस बेटी, ऐसे कहिके, त बहुत ही अच्छा लगिस मोला। कतका सुंदर दृश्य हे, राजमहल के जैसे हे, अगर अंदर जाबे त वो इतना मस्त